आमा खाना है ना मेरे भाई, तो पेड़ में चघना पड़ेगा मेरी जान। जय जोहार संगवारी हो, अभी अपन पहुंच गए हैं आम बाड़ी और जाम बाड़ी। आप मन देखे होहू हमर बाड़ी ला, आमा के पेड़ हे और बहुत सुग्घर मीठा भी हे आमा हा। तो आमा खाए ले आए हन और साथ में यहाँ पे बनाबो अपन मन रील। तो इकर रील बनात ले मैं चढ़थों आमा पेड़ में और आमा गिराथों ताकि ये मन बीने और मैं हा खाऊं। तो चलो जाथन। तो आ संगवारी हो, मैं इतना स्पीड से चढ़ के दिखाथों आमा पेड़ में, जैसन तो कोई नहीं चढ़े, आजकल टेटका मेचका कोई नहीं चढ़े, जैसन मैं चढ़ूं अभी। तो चलो संगवारी हो, अभी आमा झर्रा के उतरत हूँ मैं, और नीचे आप मन दिखाथों कितना सारा आमा गिरा हुए हैं। और जो राजा बीने नहीं है, अभी मोला बीने लगे था ओला। तो यहाँ पे देख सकते हो, चार पांच ठो तो यही जगह है। गलती के भरमार मिलने वाला है, कच्चा पक्का दोनों। तो अभी ये वाला खात हन, इतना मीठा है कि आप मन बता नहीं सकों। तो आप मन कहा तो लालच भी दिखात के देख सकते हो, हमन खातेच हन। जेन ला देख सकते हो, बाहर बैठे हे लेड़ा रहा, जो बेंदरा टाइप से आमा ल चुहकत हे विदे। तो आमा खा रहे ना, आमा बीने के पारी है, तो दिखात हूँ, इतना सारा आमा है ना कि हमार बीनत ले हालत खराब होने वाला है। और ये साइज के संगवारी आमा है, देखो इतना बड़े बड़े मस्त। तो यहाँ पे देख सकते हो, इतना सारा आमा सकेल रहो मैं है, ए डहन बर और एक जगह रहो कुढ़ोनी कुढ़ोत हन। यहाँ गिरे हुए है अभी बड़कन। तो हमला चिटरा खोलहा मिल गए एक ठोन, जो कि देख सकते हो यहाँ पे पड़े हुए है। और एम चांटी भी भनभनात हे, चांटी भी जुमत हे। तो एला खा भी सकथन अपन मन साइड से, काबर इही मन ह रथे एकदम ज्यादा मीठा और स्वादिष्ट। तो अपन मन नीचे से खाबो, पीछे से नहीं खाने ला। तो इस प्रकार से खोल के, थोड़ा सा खराब हो गया। अब कूदथन ओ पार, ओ पार भी बहुत अकन आमा गिरे हुए है, तो ओ पार ले लाबो अपन मन आमा ल धर के। तो ओकर लिए अपन मन ला इस प्रकार से तार वार में चढ़ के अपन मन ला कूदे लगही। तो देखत रहा मैं कैसे कूदत हूँ कुत्ता टाइप से। आमा मन धीरे धीरे पार के छोटे छोटे मस्त रख जा। तो देख सकते हो संगवारी हो, इतना सारा आम सकला गे ए जगह, और एक जगह और है, आप मन ला दिखात हूँ, हाथ दे बड़कन माड़े। अब ए लेगे बर अपन मन ला का जुगाड़ जमाए लगही, ओला देखथन। कुछ तो लेके नहीं आए ना, मन सोचे रहे इसने खा के चले जाबो। आए के बाद पता चलिस, गिराए के बाद कि बहुत सारा आम निकल गए, और सोचे नहीं रहे हमन खा पी के जाबो, ऐसे सोचे रहे कि आठ ठो मिल जाई। तो चलो अब लेगे के जुगाड़ जमाथन। बेस्ट गरती मोला मिले हे, तो एला मैं गुदेल के खाथों मस्त से। भाई ते तो खा डरेस रे भाई, दू ठोन खा डरेस रे। मोर गिरात ले नंगत के गरती खा हे। देख एक आध ठोन होही रखे रहो ना, एक आध ठोन आधा कच्चा आधा पक्का टाइप से रही। ओमे देखो वाला में देख, वो वाला में रहिसे। तो ये हरे पक्का आम जो कि देख सकते हो पिचकुलात हे। तो एला अपन मन ह का करते हैं, गुदेलते हैं इसको अच्छा से, और इसका जो लीसी है उसको बाहर निकाल देते हैं यहाँ से। तो इस प्रकार से अपन बाहर निकाल देते हैं लीसी, और लीसी निकाल के ओकर थोड़ा से चान देथन अपन दांत के मदद से, जो कि इस प्रकार से। और एकर मजा लेके पहली बता देन कि ये धोआए नहीं है। पहली बात तो अपन मन का करथन, एला लीसी ला इसे पेड़ में इसे लगा देथन अच्छा से, और अच्छा से पोंछ के एला इसने खा देथन। बहुत मीठा है, अति ज्यादा। और आप मन ला खाना रही तो आ जाओ, बड़कन माड़े है वहाँ दे। तो एक दू दिन में पहुँचू तभे मिल पाही, नहीं तो हमरे मन के मारे नहीं बचे। मोर भाई एक ठन आमा छोड़ी दे। हाँ, सही बात है। तो बिनही अब राजा। और चलो अब जुगाड़ करथन एला धरे के, तो कामे लेगबो ओला देखथन। एक आध ठो नींबू तोड़ लेथन अपन मन का है, शरबत पानी पिए लगथे। गलत लगथे, यहाँ कोई ना कोई आथे तइसे लगथे। काबर जब भी आथो ना तो बहुत अकन टूटे हुए दिखथे यहाँ पे नींबू, तो काकरो नजर पड़ गए एमे, चोरी करे बर आथे बिल्कुल। नहीं तो लइकाच मन चोरात हे, काबर तीर तीर के तो पूरा कुदक डरे हे यहाँ पे। फिर ये का खून घर के ये, तो नींबू तोड़ डरेन, अब जुगाड़थन कपड़ा। संगवारी हो, एक ठो करसा दिखत हमन ला, और वो करसा में आही कि नहीं आही तो देखथन। और यहाँ पे माड़े हुए करसा, तो इमे लेगबो ज्यादा होही के, और कहीं जुगाड़ नहीं दिखत हे, तो इमे हर के लेगबो। खतरनाक जुगाड़। यहाँ करसा लात हूँ। चलाओ घर। तो चलो राजा जोरही अभी आमा ला पूरा। यहाँ पे करसा फुल हो गए हमर, और अतक सारा आम भी बच गए हे, और वहाँ पे भी बचे हे हमर आम हा। अब कामे जुगाड़ लेगबो राजा के कपड़ा में। नहीं गाइस, मैं नया कपड़ा में नहीं जाऊँ। संगवारी हो, ये पहली बार होइस हे जेमे हमन खुद के आमा ल पहली झर्राहन, नहीं दूसरे के आमा म पहली अटैक करथेन, तेकर बाद खुद के ल झर्राथे। खुद के झर्राए के लायक नहीं रहा है, मतलब एक आध चरिया निकल जाए वही बहुत रहा है। तो अभी देख सकते हो कितना सारा आमा निकल गए, अपन खाए बर मटकी में रखे हैं इस प्रकार से, और वहाँ पे भी रखाए छुए है। तो अभी धरथन ओदे छोटू लाड रहिस अपन झोला फोला बोरी वोरी का का लाए थे। देखो हमर बोरी आ गे। प्रीति के डोरी मोहि डाले रानी, आमा ला ते कुंदा। कनपटी ला दुहूं एक घावे, चीर के डालबे तैं। अभी अपन मन बोरी में डालत हन, बोरी में लेगबो एला, बाँचत हे तेला। आमा खाना है ना मेरे भाई, तो पेड़ में चघना पड़ेगा मेरी जान। जान। फोटो खिंचवाना है ना मेरे भाई, तो बैठ के फोटो खिंचाना पड़ेगा मेरे भाई। चल बैठ, इकर बैठ। तो संगवारी हो, अब चलतन अपन मन घर। संगवारी हो, यहाँ पे पटक डरिस पूरा आमा ला, अउ हमर गुंडा भैया गुंडी बोहे हे दे, ये दहू पटकत हे आमा ला। ओतना ल बोहना हे, चल। हवे, पूरा खराब कर देबे ते रे, पक्का आमा नहीं हो पाही इसन में तो। एक काम ही हो। वाह, एक आदमी धरे ल छोड़ के वहाँ दू दू आदमी धरत हे, वाह रे। तो इस प्रकार से अपन मन लेगत हन, देख सकथो, बोरी ला हाथ में धरे हे, गुंडी ला कान में वो हे, बन जाओ, एक ही ऐसा। मार लिए आमा। पक्का कहीं। खाओ तो पेटे भर जाए। का का जुगाड़ में लात हन, देख तोर लिए आम। कच्चा कच्चा आम खिलाता है कोई, पकाता है कोई, कोई खाता है। ये तो आमा है, ये तो दिल दीवाना है।